एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। म्यूजिक डायरेक्टर डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। एहो देवी माही तोहरा से कइले, एहो देवी माही तोहरा से कइले, बेवफा के भूलेला नवरात कइले। एहो देवी माही तोहरा से कइले, बेवफा के भूलेला नवरात कइले। एहो देवी माही तोहरा से कइले, बेवफा के भूलेला नवरात कइले। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे कंचन राज। नीम चौक चौसीमा वैशाली। जान से ज्यादा ओकरा के चाहे, तब हमारा नहीं भइला, तब हमारा नहीं भइला। आहा दिलवा के हमारा तोरे उदी होला, दोसरा के संगे गइला, दोसरा के संगे गइला। दिन लौरी रात तोहर पाठ पढ़ले, दिन लौरी रात तोहर पाठ पढ़ले, बेवफा के भूलेला नवरात करले। एहो देवी माही तोहरा से कइले, बेवफा के भूलेला नवरात करले। एहो देवी माही तोहरा से कइले, बेवफा के भूलेला नवरात मिक्स करले। बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे कंचन राज। नीम चौक चौसीमा वैशाली। राइटर मनोज के देवी माई, दिल से दाना हटाई हो, दिल से दाना हटाई माई। आहा चौखट से तोहरा रहू राजधानी, लेला मुड़ी लड़ाई हो, लेला मुड़ी लकिया नीलरवा सन करिले, लकिया नीलरवा सन करिले, बेवफा के भूलेला नवरात करिले। एहो देवी माही तोहरा से कइले, बेवफा के भूलेला नवरात करिले। एहो देवी माही तोहरा से कइले, बेवफा के भूलेला नवरात करिले। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो, रोशनपुर सपहा।